होरमारिन जय यीशु, यीशु सहाय, जय मसीह। 19 जुलाई 2026 ता बाइबल पाठ मनुत, चान ता 16वाँ एतवार, वर्ष का 16वाँ सामान्य रविवार। लूर पुथी ती मुन्ता बाचना, प्रज्ञा ग्रंथ से पहला पाठ। मूली 12, खंडा 13 अरा 16 ती 19 गूटी। निंगन अम्बर एकअम नन्ना धर्मेस मेलकस, आपको छोड़कर कोई दूसरा ईश्वर नहीं है। नीन सौंसे सिरजाचकन खापदय, आप सारी सृष्टि के रक्षक हैं। निंग्है निसाब उजगो तली, आपके निर्णय सही हैं। इदी गही सबूती चिअना गही चाड़ निंगा गे रअम मलकी। आपको इसका साक्ष्य देने की कोई जरूरत नहीं है। निंग्है नेवई निंग्है सवंग मइय्याँ टिकचकी रई। आपका न्याय आपके सामर्थ्य पर आधारित है। नीन ओर्मर गही उर्बय तलदय, आप सबके प्रभु हैं। औंगे ओर्मारिन सोक्की ईरदय, इसलिए सब पर दया करते हैं। नीन निंग्है सवंगन उघार नन्दय, आप अपने सामर्थ्य को प्रकट करते हैं। एका ख़ने आलर, जब लोग निंग्है सवंग गही पैत नू धुक चुकुरनर, आपके सर्वशक्तिमत्ता पर संदेह करते हैं। नीन उर्बय तलदय, आप स्वामी हैं। अदिन अख़नर की हूँ तरनारनर, जो उसे जानकर भी चुनौती देते हैं, आरिन नीन हौकआदय, आप उन्हें दंड देते हैं। नीन सवंग उइय्यू मनर की हूँ, आप सामर्थ्यशाली होकर भी नरमिया जिया ती नेवई नन्दय, उदारता के साथ न्याय करते हैं। उर्मिन सहनुम लहनुम एम मइय्याँ राजी नन्दय और कृपालुता से हम पर शासन करते हैं। नीन निंग्है पसिंद लेखे, आप अपनी इच्छा अनुसार एका बेरी ओंगदय आ बैरिम, जब आप चाहते हैं तब ही निंग्है सवंग एदआ ओंगदय, अपना सामर्थ्य प्रदर्शित कर सकते हैं। नीन निंग्है आलारिन सिखाबअदय, आप अपनी प्रजा को सिखाते हैं। का धर्मिर गे, कि धर्मियों को तंगआ भइयोर चोक चोन्हा नन्नू मना रई। अपने भाइयों के साथ सहृदयता से रहना है। अरा निंग्है ख़द्दर गे आसे चिच्चका रअदय और अपने बच्चों को भरोसा दिलाया है। पाप गही बदला चिआ गे, कि पाप का प्रायश्चित करने के लिए आर गे अड्डा चितारओ, उन्हें अवसर दिया जाएगा। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। रोमियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती एन ता बाचना। रोमियों के नाम संत पौलुस के पत्र से दूसरा पाठ। मूली 8, खंडा 26 ती 27 गूटी। बोलतस नम्है अबड़ई नू नमन पड़सदस। आत्मा हमारी दुर्बलताओं में हमारी सहायता करते हैं। एकासे विनती नन्ना रई, किस प्रकार प्रार्थना करनी है, अदिन नाम बलदत, हम उसे नहीं जानते हैं। मुदा, लेकिन नम्है बटबटरनुम नीखचारना तुरु बोलतासिम नम्है खतरी गोहरारदस औंगे। हमारी अस्पष्ट आत्माओं के द्वारा आत्मा हमारे लिए प्रार्थना करता है। धर्मेस नम्है जिया गही, ईश्वर हमारे हृदय के गड्डी ता कत्थन थाहदस, रहस्यों को जानते हैं। अरा बोलतस इन्दिर बअदस अदिन आस बुझुरदस, और आत्मा जो कहते हैं उसे वे समझते हैं। बोलतस धर्मेस गही मने लेखा, आत्मा ईश्वर की इच्छा के अनुसार संतर खतरी गोहरारदस, संतों के लिए प्रार्थना करते हैं। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। संत मतिस गही टूड़का लेखा दौ तिंगका। संत मती रचित सुसमाचार। मूली 13, खंडा 24 ती 43 गूटी। जीसुस आरिन और ओन्टा जोक्खा ख़ीरी तिंगियस। यीशु ने उन्हें और एक दृष्टांत सुनाया। उर्तुस मिरख़ा राजी आ आलस जोक्खम तली। स्वर्ग का राज्य उस मनुष्य के सदृश है, ने तंग्है ख़ल्ल नू दौ बिहनी चाँख़का रहचस, जिसने अपने खेतों में अच्छे बीज बोया। एका बीरी आलर ख़न्दरआ लगियर, जब लोग सो रहे थे, आ बीरी, उस समय आस गही मुदइस बरचस, उसका शत्रु आया, अरा गोहोम नू जरगा चाँख़स और गेहूं में जंगली बीज बो दिया, अरा किरिम बिच्चियस और चला गया। कुन्दिया अरा उसगिया, अंकुर फूटा और बालें आई। ख़ने गा जरगा बैल हूँ ईथरआ हेलरा। तब जंगली बीज भी उसमें दिखाई पड़ने लगा। अन्ती टहलुर बरचर, तब सेवक आए अरा उर्बासिन मेंजर और स्वामी से पूछे, उर्बायो, स्वामी, नीन निंग्है ख़ल्ल नू दौ बिहनिन मल चाँख़का रहचकय दरा? क्या आपने अपनी खेतों में अच्छे बीज नहीं बोए थे? अन्ती अन्नु जरगा एकस्तेक बरचा, फिर उसमें जंगली बीज कहाँ से आए? उर्बस आरिन आनियस। स्वामी ने उनसे कहा, ईद एकअम मुदइस गही नलख तली, यह किसी बैरी का काम है। अन्ती ले टहलुर आसिन मेंजर। फिर सेवकों ने उनसे पूछा, एम कालर जरगन ख़ोयोम हेबड़ोम का एन्देर? क्या हम जाकर जंगली बीजों को काटकर फेंक दें? उर्बस आना किर्ताचस। स्वामी ने उत्तर दिया, मला, नहीं, जरगन ख़ोयो बीरी, जंगली बीज को काटते समय नीम गोहमन हूँ चड़आ टकओर, तुम गेहूं को भी उखाड़ सकते हो। ख़ोयना गूटी दुयोन संगे संगे परदा चआ। कटनी तक दोनों को साथ साथ बढ़ने दो। ख़ोयो बीरी एन ख़ोयोरिन आनोन। कटनी के समय मैं लुनने वालों को कहूंगा, मुन्द जरगन ख़ोस लिंगआ, पहले जंगली बीज बटोर लो, अरा बस्ता गे ऊरी कमआ, और जलाने के लिए गट्टे तैयार करो। अन्ती ले गोहमन, फिर गेहूं को एंग्है कुट्ठी नू ख़ोंड़आ, मेरे बखार में जमा करो। जीसुस आरिन और ओन्टे ख़ीरी तिंगियस। यीशु ने उन्हें और एक दृष्टांत सुनाया। मिरख़ा गही बेलख़ा, स्वर्ग का राज्य राई मनी दना बेसे तली, राई के दाने के समान है। अदिन उरुत आलस होच्चस, जिसे एक आदमी ने लिया, अरा तंग्है ख़ल्ल नू चाँख़स और अपने खेतों में बो दिया। ईद उर्मी मंजी ती सन्नी मंजी तली, यह सभी बीजों से छोटा बीज है। पहें परदा ख़ने उर्मी खोप्पा ती कोहाँ मनी काली, लेकिन बढ़ने पर सभी पौधों से बड़ा हो जाता है। असन मेर्ख़न ता ओड़ा ख़ाख़ा बरनर, वहाँ आकाश के पंछी आते हैं, एरा अदी गही डाड़ा नू खोता अट्टनर और उसकी टहनियों पर घोंसले बनाते हैं। जीसुस आरिन और ओन्टे ख़ीरी तिंगियस। यीशु ने उन्हें और एक दृष्टांत सुनाया। मेर्ख़ा गही बेलख़ा बिच्ची मंदर बेसे तली। स्वर्ग का राज्य खमीर के समान है। अदिन ओन्टे मुक्का, जिसे एक महिला ने 3 पसेरी गोहुम गुंडा नू सज्जा, 3 पसेरी गेहूं के आटे में मिलाया। ख़ने उर्मी गुंडा मंदर ती भिंचा केरा और सारा आटा खमीर हो गया। जीसुस ख़ीरी ती उर्मी कत्थन आलारिन बुझाबआ लग्गियस। यीशु लोगों को सभी बातें दृष्टांतों से बतलाया करते थे। बेगर ख़ीरी ही, बिना दृष्टांतों के आस एन्देर हूँ मल बआ लग्गियस, वे कुछ भी नहीं कहते थे। एकाते जिससे कि मुन्द तिंगुस गही आनका पूरा मना नेकअन, नबियों का यह कथन पूरा हो सके। एन ख़ीरी तुरु कछनखरओन, मैं दृष्टांतों के द्वारा बातें करूंगा। ख़ेख़ेल गही ओरे तिम संसार के प्रारंभ से ही एकदा नूखरकी रहचा, जो गुप्त था, अदिन एन उघार ननोन, मैं उसे प्रकट करूंगा। जीसुस तुंद्रा आलारिन बिदा ननर एड़पा किर्रियस। यीशु ने भीड़ को विदा किया और घर लौटे। आस गही चेलर आस गुसन बरचर, दरा आनियर। उनके शिष्य उनके पास आए और उनसे पूछे, ख़ल्ल ता जरगा गही ख़ीरिन एमन बुझाबआ चिआ। खेत के जंगली बीजों का दृष्टांत आप हमें समझा दीजिए। जीसुस आरिन आना केरताचस। यीशु ने उन्हें उत्तर दिया, दौ बिहनी चाख़उस आल ख़द्दस तलदस। अच्छे बीज बोने वाला मानव पुत्र है। ख़ल्ल ख़ेख़ेल तली, जमीन पृथ्वी है। दौ बिहनी बेलख़ा ता आलर तलनर। अच्छे बीज राज्य की प्रजा है। जरगा बिहनी मलदौ बोलता गही आलर तलनर। जंगली बीज दुष्ट आत्मा के लोग हैं। चाख़ऊ नाद मुदई तली। बीज बोने वाला बैरी शैतान है। ख़ोयना ख़ेख़ेल गही मुंजा तली। कटनी संसार का अंत है। ख़ोयुर मेर्ख़ा दूतल तलनर। काटने वाले स्वर्गदूत हैं। एकासे जरगन ख़ोयर की चिच्च नू बस्सनर चिअनर, जिस प्रकार जंगली बीज को काटकर आग में जला देते हैं, अन्नेम ख़ेख़ेल गही मुंजा नू मनो, वैसा ही संसार के अंत में होगा। आल ख़द्दस मेर्ख़ा दूतारिन तइयोस, मानव पुत्र स्वर्गदूतों को भेजेंगे, अरा आर गही राजी ती पाप गही उर्मी मलिन अरा मलदौ ननोरिन ख़ोंड़ओर। और वे पाप की बाधाओं और सभी कुकर्मियों को बटोरकर अरा चिच्च गही झोंघा नू और आग के कुंड में हेबड़र चिओर, फेंक देंगे। असन आर चींख़ुर उलख़ुर, वहाँ वे रोएंगे अरा पल्लन चबरनुम रओर और दांत पीसते रहेंगे। होले धर्मिर तंग्है बंगस गही राजी नू बीड़ी लेखा बिलचोर। तब धर्मी अपने पिता के राज्य में सूर्य की तरह चमकेंगे। खेबदा रई आस मेन्दस नीकन, जिसके कान हो वे सुन लें। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंका तली। ओहमा निंगा गे ख़ेख़ेल आयो और ओंगोन होरमारिन जय यीशु।